पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। तो छा कंदो? तमाम 10 साल जेल में गुज़ारींदुसि। मुझो जूतो तुझो मुंह जेका चोर जी सदा सा मुझी सदा। असी तो पे निस्तो नाबूद करे छली जाते वरी दिए तो जो सरवान पैदा ही न थे। थोड़ी गाल तेरी नाराजगी तुझे ला थोड़ी गाल राजा साहब पर मुझे ला जबलन खां भी वडी गाल आई आहे। ये सिंध धरती शाह लतीफ जी धरती आहे। सच्चाई के खत्म नथी करे सके। साथ तुझो मूसा हुजे पो दुश्मन खे मोकल आहे। हैरत जा वाह थावन अजे फसाद जी जड़त नहीं छोरी। थोरो ख्याल कंदो कर न कैसा हाल कंदो कर रख दिल जो गालियो दिल में न कैसा गाल कंदो कर। तुझी कुर्बानी रंगू रहंदी। मुखे यो बुधा त पारिया तोखे मारिया या तुझे कमीने भाव के। टाइगर मौत जो सौदा करा। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। दुनिया मौला तुंहिंजी पापिया। दुनिया मौला तुंहिंजी पापिया करे ज़ुल्म अञा नंढा पिया। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। दुनिया मौला तुंहिंजी पापिया। दुनिया मौला तुंहिंजी पापिया करे ज़ुल्म अञा नंढा पिया। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया। को जंजीरन में जकड़ल कोई फांसीअ ते लटकल माण्हुनि जा हथ बमाए गोलियो। माण्हुनि जा हथ बमाए गोलियो मां उन जो तूं खाली जो
थो विकजे अंदर जो ईमान तो विकजे धरती के दी सुहणिया पर सूरन मंझ हयातिया पापिया पापिया ॾाढे दुनिया मौला तुंहिंजी पापिया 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 ॾाढे दुनिया मौला तुंहिंजी पापिया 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 हो इंसानन जे प्यार ते काती जज़्बन जे इज़हार ते काती हिन धरतीअ जो कई न्याणियो हिन धरतीअ जो कई न्याणियो घर जे खोलीअ में के ॼाणियो जेका कुझंदी मारी वेंदी बेॾोही थी कारी वेंदी रस्मुन जे कोटन मारो अंधे पाती नेरन जातिया पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया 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 ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया साहिद जैसी जिंदह आया जन्नत जहिड़ो जग थो चाहियां मुंहिंजो सोचू बेड़ो आहे मुंहिंजो सोचू बेड़ो आहे ॿुढनि खे तूं पार पुॼाए मूं पंहिंजो रत हारियो नाहे जंहिं तंहिंखे प्यारो नाहे मूं दिल वारनि जे ज़हनन में सोच सफ़र जी तातिया पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया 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 ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया दुनिया मौला तुंहिंजी पापिया दुनिया मौला तुंहिंजी पापिया करे ज़ुल्म अञा नंढा पिया पापिया पापिया ॾाढी दुनिया मौला तुंहिंजी पापिया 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 जंग जा मोदी तो जंग जा भले तो पैर कर पड़े धरती मोजो डंका हेर वहीं तू गैर वहीं की चाहिए तू सुनाई तो अंधी बॉडी तो मैं कुंगिया थे छलाए तू दादाई तो गंध हेठ रख
पाण माराई थो मां हिन धरतीअ जो सचो सबूत आहियां मां हिन सिंध धरतीअ जो ॼाओ आहियां मां इहो अदम करे छॾियो आहे त हिन धरतीअ तां दहशतगर्दीअ खे ख़तम कयो आहे असीं हिन धरती खे ड्रामो बणाईंदासीं ड्रामो असीं चाहियूं था त हिन धरती ते सभु असांजा गुलाम हुजनि गुलाम असीं हिन धरतीअ तां दहशतगर्दी ख़तम करण था चाहियूं इहा सिंध धरती सूफ़ियुनि जी धरती आहे इहा सिंध धरती शाह लतीफ़ जी धरती आहे सचल जी धरती आहे सामीअ जी धरती आहे शहीद भगत कंवरराम जी धरती आहे असीं चाहियूं था त हिन सिंध धरतीअ ते शाह इनायत जी शुजाअत हुजे असीं चाहियूं था त हिन धरतीअ ते तोते जी दिलेरी हुजे असीं चाहियूं था त हिन धरतीअ ते हमेशा होचूअ जी हकल हुजे मरसूं मरसूं सिंध नडे सूजी असीं सदा बुलंद करण था चाहियूं छाती धरती छाती अकल तूं त मुझे कगोलीअ जो खाजो आहीं मां त हैरान हिन ॻाल्हि ते आहियां अरे तुंहिंजे पीउ ऐं मां तुंहिंजो नालो बादल खान रखी वरी ग़लती कई आहे छो जो बादल त सदाईं बरसी मुंहिंजे हिन ॿारनि जे भाॻनि खे साओ करे छॾींदा आहिनि तूं त मुंहिंजे देश वासियुनि जो दुश्मन आहीं तुंहिंजी रत मां मूंखे दहशत जी धप थी अचे असीं तोखे निस्तो नाबूद करे छॾींदासीं वरी जीअं तो जहिड़ो सरवान पैदा ई न थिए तारीख़ गवाह आहे तव्हां जहिड़ा वॾेरा सदाईं पैसनि जी ख़ातिर सिंध धरतीअ जा वसीला विकिणिया आहिनि उहे छो न उहे चाहे कालाबाग डैम जहिड़ा मसइला हुजनि या सिंध खे विरहाङे वारा सदाईं कचा चढ़िया आहिनि ऐं हिन धरतीअ ते ज़ुल्म कयो आहे ज़ुल्म फरमाना अॼु जी गोली पखीअड़ा पिरुनि जा आशिक़ अबाबील हणनि जे हाथुनि खे त फना थी पवनि फील जानण चन चवे असील आयई मर्द मैदान में
हिन धरतीअ जा सब जोधा आहिनि हिन धरतीअ जा सब दोधा आहिनि तूं कंहिं कंहिं ते अॼु वार कंदे तूं कंहिं कंहिं जो सिर धार कंदे हलाए गोली हलाए गोली हलाए गोली हलाए गोली असीं मोहब्बत में त गुलाम आहियूं ऐं कुर्बन में कतलाम आहियूं असीं सिंधी सिंध जा पुट आहियूं पर बैरिन लाइ कोहराम आहियूं हलाए गोली हलाए गोली हलाए गोली हलाए गोली हिन धरतीअ जा सब जोधा आहिनि हिन धरतीअ जा सब दोधा आहिनि तूं कंहिं कंहिं ते अॼु वार कंदे तूं कंहिं कंहिं जो सिर धार कंदे हलाए गोली हलाए गोली हलाए गोली हलाए गोली बारो आहिनि बादरखाना जीअं मां वार कयो अथई सीने मां गोली हणी आहे क़यामत जे ॾियारे सिंध धरती माता जे अॻियां सरखड़ू थी वञा धरती तुंहिंजे लाइ सीने में गोलियूं खणी आयो आहियां जीअं मां वार कयो अथई गद्दार आहीं हिन धरतीअ जा सब जोधा आहिनि हिन धरतीअ जा सब दोधा आहिनि हिन धरतीअ जा सब जोधा आहिनि हिन धरतीअ जा सब दोधा आहिनि तूं कंहिं कंहिं ते अॼु वार कंदे तूं कंहिं कंहिं जो सिर धार कंदे हलाए गोली हलाए गोली हलाए गोली हलाए गोली सनम अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां दिलि थी चए नचां ॻायां झुमरियूं पायां मिठायूं विरायां मिठाई विराई नची गई पर छो राजा इहो इन जे लाइ जो तूं मूंसां परिची वई आहीं हाणे मूंखे ईअं थो लॻे त दुनिया जूं सभु ख़ुशियूं मूं वटि आहिनि एतिरो ख़ुशी न थी छो जो ख़ुशियुनि जे कॾहिं गम ईंदा थी हाणे छॾ न ॻाल्हियुनि खे चरिया मां बि तुंहिंजे प्यार में क़ैद आहियां न सनम क़ैद त मां आहियां तुंहिंजे हिन वासिंग जहिड़े वारनि में जंहिं मूंखे सफ़ा दीवानो बणाए छॾियो आहे चङो हाणे हलो क्लास बि अटेंड करणो आहे
बाहर चक्कर लगा। ठीक है सुल्तान। सुल्तान पुलिस रे जी। हाँ पुलिस जिमी को ए मिस्टर ये भी गिरफ्तारी दे। ए ऑफिसर सुल्तान तुझे कानून के पेरन जी धूड़ तो समझे सुठो इने में थी तो उडामी वञे था न त इहो सौदो ॾाढो महांगो पवंदो। छो जो जिथे भी ईंदो आहे तूफान उते अची वेंदो आहे सुल्तान। मुंहिंजो मशवरो मञ त मौत तुंहिंजो मुक़दर बणिजी वेंदो। मौत जी धमकी सो बि सुल्तान खे एतिरो बुज़दिल सम्झो आई छा? साम्हूं अच ऐं तारीफ़ कराए। अरे बच्चे वाले का थाने खबर पैस। बहादुर तू तो 10 साल सजा लगी हुई तो छा समझे तमाम 5 साल जेल में गुजारी या तुझी भुल हुई आदिल भुल छा तू जेल तोड़े आई ना आदिल ना जेल वारन त नोटन जी चमक दी मुखे आजाद करे छे। दिस बहादुर तू दोही होए तो के सजा मिली दोही तो तू भी आई मुंह तो के रोकियो हो ना तो मुझे खिलाफ शायद ही न दी जाए तब तू कौन मुड़े। बहादुर की अदालत तो के सजाए मौत दी दे सजाए मौत। मुझे पी के न मारे। नयूं खबरूं बाबा आयो अखबार वारो अॼु जी ताज़ी अखबार वठो बाबा। आयो अखबार वारो अॼु जी ताज़ी अखबार बाबा। नयूं खबरूं अखबार वठो आयो अखबार वारो। आओ सर आधा अखबार वठो अॼु जी ताज़ी अखबार बाबा। आयो अखबार वारो बाबा अखबार अॼु जी ताज़ी अखबार। अरे बाका ताज़ी खबर अथसि। हा बा तू
जमादार जानी है ना? हाँ हाँ मां आया जमादार जानी जेको नाया कंदो बेमानी। अरे ज़ालिम तू उन शमा वारी घिटी में छा पियो करी? जमादारो ते तू छो पियो फिरी? उठा तू जुल्म पियो करी? तेरी का गाल ही ना है। अरे को मां बार थोड़ी है जो तू मुखे चलियो तो करी। सच्ची गाल बुधा शमा सा को चक्कर तो को नहीं। ज़ालिम अरे खुदा जी मार पवई जमादार क्षमा जो पीछो छड न त असुर दड़ी तुप करे छड थाए। तोखे मां जरूर मारियुस जमादार। तोखे मारण खां पोइ इन अखबार में लेख हुई दो तो टिंडड़ा चमके क्षमा जी खातिर जमादार जानी जेको कदो आ बेईमानी के उफट मारे छड़े को भली मुके फांसी अचे ता चे मां तोखे जरूर मारियुस जमादार। बंद कर न दबा जाई पजाई वाहे कदी मारे विधई सफा। अरे ओ मुस्तफा कुरैशी आ पुत्र ती थप न हट जान न त मुजी सलवार है तो धोबी धोई न सकता है। अरे हेडे अगे में तो वजू टाड़ियो पियो हणी। हाणे याद कंदे जमादार जानी के हो तो जमादार जानी जेको नाए कंदो बेमानी। मानू जो पुटरो है जिन जो पुटरो सब हासिल मुजो मुंह सुजाए विधई ज़ालिम बिसा। जो बास कणो आए ते कंदो थाए गभा गभा बुधा गभा गभा छींदुस पर कोन बुधाईदुस। तू जरूर बुधाईंदे सो त कानून को तलवार आए तो गभा गभा छीवी दे। अस्सलाम वालेकुम सजाद साहब। वालेकुम सलाम। चल बकर तवा इते मुखे फोन कर मां तवा रे अचा। बस सजाद साहब तोखे त खबर आए तो सेठ तालब आए सोचल मानू सो कंहिं गरीब जो दुख बर्दाश्त नाहे थींदो। सो हिन अण सुधरियल छोरे जी बुढ़ड़ी मां रोई अचे मूंखे चयो सो मां हिन छोरे जो ज़िम्मो खणां थो तव्हां हिनखे हाणे छॾियो। सेठ साहब हिन तो छोरे माण्हुनि जूं निंड्रूं ई हराम करे छॾियूं आहिनि। बराबर के छॾियो सजाद साहब मां हिन छोरे जो ज़ामिन आहियां तव्हां छॾियोसि। ठीक आहे सेठ साहब तो मां तव्हां जे करे हिकु भेरो हिनखे आज़ाद कयां थो। संतरी खोलियो हिनखे। जमादार ये टाइम अचण जो। सर ॿारनि जी तबियत सही नहीं हुई दवा लाइ खणी वियो। जानी सुल्तान ते हर वक्त नज़र रख जाए। चङो हाणे चौकी संभाल जा मुंहिंजी एसपी साहब सां मीटिंग रखियल आहे मां उॾंदो वञा। ओके सर। ओ संतरी काॾे मरी वियो रे? जी सर। अरे हिकिड़ो संतरी ॿिया काॾे आहे? वॾा सवाई लॻी वई अथई आहे ॾींहं जो बि तारा थो ॾिसी। अरे हाणे बस कर मां चङो अंदर आराम थो कयां सम्झे न। तूफान ते न सुल्तान ते नज़र रख जाए। हे सर। राजा तोसां मुंहिंजी सची मोहबत आई ऐं तूं ई मुंहिंजो ख्वाबनि जो शहज़ादो आहीं। सनम मां बि तोखे एतिरो प्यारु ॾींदुसि जेतिरो पुनू ससुई खे बि न ॾिनो हूंदो ऐं रांझू हीर खे बि न ॾिनो हूंदो। सच राजा? सनम हिकिड़ी ॻाल्हि चवां? हाँ।
चो जेकॾहिं असां ॿिन्ही खे प्यार कंदे कंदे ऐं प्यार जो पेट्रोल ख़तम थी वञे त पोइ तूं छा कंदी आहे? मां त तोसां गॾु सीएनजी ते बि हलण लाइ तयारु आहियां। चङो, हाणे इहे अखड़ियूं खणी थोरो खिल सोना, कहिड़ो तो ॾेई ईंदो बिल सोना। अल्लाह ताला आसमान हिकु ठाहियो, ज़मीन हिकु ठाही, अहिड़ीअ तरह मुंहिंजो महबूब बि हिकु आहे, उहा आहे सनम। हा, सनम।
बादल खान ही असांजी फिरल दौलत चोराई पोने। बादल खान इन गदारी कई आहे, इनखे ज़िंदा नाहे छॾणो। बादल जी बादशाही में कोई बादल सां गद्दारी करे या बादल जी तौहीन आहे। छो त जॾहिं बादल कावड़ में अची गजंदो आहे त कहर जा गड़ा वसाईंदो आहे, गड़ा। ऐं उन गड़नि में सुका ऐं सावा तबाह थी वेंदा आहिनि। अहिड़े गुलाम खान इहा हराम जी मिल्कियत ईअं सोलाई सां चोरायूं पिया वञी। बादल खान मां हाणे शराफत सां जीअण थो चाहियां। शराफत? ॾिसो बशीर नज़ीर, हाणे हे शराफत जी ज़िंदगी थो गुज़ारे, सो बि हराम जी मिल्कियत ते। पर अफ़सोस आहे जंहिं एतबार हुयो सोई गदार निकितो। गुलाम खे गद्दार न चओ बादल खान, छो त गुलाम जी बहादुरीअ जा चर्चा हिन शहर जी घिटीअ में मशहूर आहिनि। ऐं मुंहिंजी बहादुरी जी तोखे बि ख़बर आहे बादल खान। मूंखे ख़बर आहे तूं बहादुर हुई, हाणे नहीं चवंदा आहिनि त मुड़ुस थे फारी त ॾाढ़ी बि अथसि पार। इन लाइ तोखे हाणे मरणो पवंदो। मरणो त आहे बादल खान, पोइ छो न इज़त सां मरजे। मौला अलीअ जो कौल आहे त ज़िल्लत जी ज़िंदगी खां इज़त जो मौत बहितर आहे। गिदड़ जी 100 साल वारी ज़िंदगी खां शींहं जे हिक ॾींहं वारी ज़िंदगी बहितर आहे बादल खान। हा बादल खान, बाक़ी ॿधल शींहं ते कुत्ता बि छोड़िया वेंदा आहिनि। बकवास बंद कर। अरे तूं त कुत्तनि खां बि किरियल आहीं। कुत्ता त मालिक जा वफ़ादार हूंदा आहिनि। तूं त उहो छितो कुत्तो आहीं जो मालिक खे बि खाई रहियो आहीं। उन लाइ सिर्फ़ तोखे मौत मिलंदो, मौत। हा जल्दी कर, मूंखे मार बादल खान, मार, न त तुंहिंजो जीअण जंजाल करे छॾींदुसि, जंजाल। हा न छॾींदुसि हिन धरती ते को ज़ालिम इंसान। ऐं केतिरनि नौजवाननि खे बरगलाए उन्हनि खां ग़लति कम कराया। मुंहिंजो मौत तुंहिंजी ज़िंदगी आहे बादल खान। त पोइ बादल पंहिंजे मौत खे ज़रूर मारींदो। ऐं बादल खान जॾहिं कावड़ में अची गजंदो आहे त कहर जा गड़ा वसाईंदो आहे, गड़ा। उन गड़नि में तो जहिड़ा मिसकीन तड़पी तम ॾींदा आहिनि। सेठ तालब, ही नौजवान केरु आहे? नालो आहे सुल्तान। ॾो कहण मुंहिंजो पेशो आहे। छो जो जॾहिं ईंदो आहे तूफ़ान उते पहुची वेंदो आहे सुल्तान। बादल खान, ही नौजवान वॾे कम जी शइ अथई। आहे नंढड़ो ॾुहारी पर यार दिलेर वॾो आहे। बादल खान तोखे त ख़बर आहे त सेठ तालिब आहे सोशल माण्हू, आहियूं त शरीफ़ यार पर कम बदमाशन वारा न। कर ख़बर नौजवान, अॻ में कॾहिं को खून कयो अथई? खून कयो न आहे, बाक़ी हाणे कंदुसि इस पिंड सजाद जो। वाके तालिब खान सुल्तान कम जो माण्हू आहे। आहियूं त शरीफ़ बादल खान पर कम बदमाशन वारा आहिनि।
नज़ीर सुल्तान के वठी वञ बाबा, इनके समूरा कानून ऐं क़ाइदा समझाईंस। हाज़िर बादल खान। सुल्तान अच। बादल खान, नई ख़बर ॿुधी अथई? नई ख़बर? इहा कहिड़ी नई ख़बर? बादल खान हिकिड़ो नओं मोतबर माण्हू साम्हूं आयो आहे जेको असांजे ख़िलाफ़ वॾा वॾा कालम थो लिखे। लिखण ॾेसि सेठ तालिब, लिखण ॾेसि। नओं कलम वरितो हूंदई न। ऐं जॾहिं बादल खान कावड़ में अची कचुसि त कलम हथनि मां किरी पवंदुसि। यादि अथई सेठ तालिब, जॾहिं गुलज़ार असांजे ख़िलाफ़ लिखियो हो, उहो कलम हुन जे कंध जे मथां कात थी किरियो हो। बादल खान, जेको असांजे ख़िलाफ़ बग़ावत करे उन जा असां टुकड़ा टुकड़ा करे छॾियूं। बादल खान हुकुम कयो, साहब गिरत सां विझारियूं। हा बादल खान, हा उन कहिड़ो मौत ॾियूं जो असांजे ख़िलाफ़ को बि लिखण जी ज़रूरत न करे, छो जो उनखे ख़बर न आहे टाइगर मौत जो सौदागर आहे। सौदागर वञो फाज़ बंजी उन सहाफ़ी खे खणी अचो, छो त बाबा उन जे क़ुर्बानी जो वक़्तु अची वियो किथे मस्त मिलियो यार। ॾोह वधी विया आहिनि। जेसिताईं ॾोहारनि खे सज़ा न ॾियारींदासीं तेसिताईं सुख जो साह न खणंदासीं। साहब, इहो नामुमकिन आहे, छो त ॾोहारनि जा वास्ता तमामु वॾनि माण्हुनि सां आहिनि। न ॾोहारी केतिरा बि वॾा छो न हुजनि, पर कानून जे पंजे खां बची नथा सघनि। चङो टिंडड़ा, मां हाणे हलां थो। या अल्लाह, उन्हनि ज़ालिमनि जी पाड़ पट जंहिं असांजे मुल्क ऐं क़ौम खे तमामु वॾो इज़ायो आहे। या अल्लाह, असांजी हिन पाक धरतीअ खे अमुन ऐं मुहबत जो घर बणाए ऐं उन्हनि ज़ालिमनि खे हिदायत ॾे जेकी असांजे नौजवान नसुल खे तबाही जे किनारे वठी वञी रहिया आहिनि। मुंहिंजा मौला, अॼु जो इंसान छो नथो सम्झे त हिकु ॾींहुं मूंखे मरणो बि आहे। पोइ रब करीम जे आॾो मां कहिड़ो जवाबु ॾींदुसि, मुंहिंजा मौला। इंसाननि खे हिदायत ॾे, अॼु जे इंसान खे साञाह ॾे मुंहिंजा रब करीम, त हू सिधे रस्ते ते हलनि, सराते मुस्तक़ीम जो रस्तो वठनि। मुंहिंजा अल्लाह, अमन अमान क़ाइमु थिए मुंहिंजा मौला, अमन अमान क़ाइमु थिए, अमन अमान क़ाइमु थिए। भॼड़े टिंडड़ा जमादार थो चई। टिंडड़ा शेरू ॾिठई? अरे न लानतीअ खे त मां पाण ॻोल्हियां थो पियो। छो टिंडड़ा, केरु त आहे? हुन लानतीअ मुंहिंजी ज़िंदगी तबाह कई आहे। हुन मूंखां मुंहिंजो महबूब खसियो आहे। मां शेरूअ खे न छॾींदुसि जमादार, असुली न छॾींदोसांसि। हा पक तूं हुनखे मारींदे? हा, मूंखे रुगो शेरू मिली वञे हिकिड़ो दफ़ो यमी जो पुटु, मां हुनखे ज़िंदा न छॾींदुसि। यार टिंडड़ा, शेरू खे मारी त मूंखे ॿुधाए जाए। तोखे ॿुधायां? पर छो? तोखे गिरफ़्तार करे प्रमोशन वठां मां। अरे जमादार, खून कयां मां, प्रमोशन वठी वरी तूं, सो बि मुफ्त में? न बाबा, इहो असुली न थींदो, तोखे बि कुर्बानी ॾियणी पवंदई। हा, हुकुम कर टिंडड़ा, तो केर बि थाणे ते हथ न लाहींदो। त पोइ जमादार जल्दी कर, मूंखे हिते 1000 जो नोट ॾे त मां ॻोठ वञा, वञी बाबे जी बंदूक खणी अचां ऐं तुआरे 1000 जो बारूद वठां, यानी कि कारतूस वठां
पोइ शेरूअ जी दड़ी दुप कयां ऐं शेरूअ खे मारे तुंहिंजे पाक हथनि में अची गिरफ़्तारी ॾियां त जीअं सुभाणे वारी कावश अख़बार में तुंहिंजो नालो अचे टिंडण तिमके शेरूअ खे मारे विधो ऐं उनखे उते जो उते जमादार जानी जेको रुगो कंदो आहे बेईमानी पंहिंजे हथनि मुबारक सां गिरफ़्तार कयो ऐं पोइ तुंहिंजो प्रमोशन पको सम्झो त तूं सूबेदार थी वएं हा सूबेदार फूल हिते लॻंदई 2 फूल हाथ वाड़े टिंडण दिल खुश करे छॾियई हे वठ 1000 चङो मां हलाए थो छा यादि कंदो जमादार जो पुटु हुननि वटि हराम जो पैसो आहे बाबा रुश्वत जो पैसो आहे हूअं बि धाड़ेल खे फोरूअ खे फुरण सवाब आहे पुलिस वारनि खे फुरण सवाब जो कमु आहे वाड़े टिंडण करार थी वई बाबा वॾा खाधा पीता थींदा वॾो घुमणु फिरणु थींदो वॾा खूब ख़र्च थींदा मोबाइल में बैलेंस थींदी आहे अख़बार खे हाली 2 ॾींहं रखणो थो पए चङो बाबा याली मदद सजाद हिन शहर में अमुन न आहे छो अवाम खे असांजे मथां इतमाद छो न आहे आख़िर छा ॻाल्हि आहे सर असांजी डिपार्टमेंट में के अहिड़ा बि माण्हू भर्ती आहिनि जिन खे अवाम खां वधीक पंहिंजो मुफ़ाज़ प्यारो आहे असांजी लापरवाही हिन शहर खे अलाए किथे पहुचाईंदी मूं ॿुधो आहे हिन शहर में जेको कुझु थी रहियो आहे उन में बादल खान जो हथु आहे पर सर बादल खान त हिन शहर जो अमन परस्त माण्हू आहे हर इंसान जा 2 रूप हूंदा आहिनि ॾिसण में हिकिड़ो त अंदर में ॿियो मूं तोखे इन जे लाइ घुरायो आहे त मूंखे बादल खान जो बैकग्राउंड खपे त छा कंदो आहे ओके सर मुझे पी के न मार उस्ताद तेरा शाम तो लगी हाँ मुन्ना दिल बेकरार आ खबर ना है तो मुखे छा थी वयो आ ओए उस्ताद नुकसान थींदो नुकसान हाँ उस्ताद दिल न जॾहिं बेकरार थे समझ त कंहिंखे चाहे थी लगे थो त तोखे कैसा छा कैसा तोखे कंहिंसां प्यार थी वियो आहे उस्ताद प्यार ऐं मूंखे झटको आयो छा झटको न मुन्ना खसे दिल खणी वई खल्लास शुक्र अल्हम्दुलिल्लाह पत्थर दिल में न थियो अल्लाह खुश रखंदई माई अरे ये छा तो चई मुन्ना बीए तो सही मां तोखे समझाया
ठाहे मोहब्बत जो जाम पी वई मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वई मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वई आंखों के पूरी इजाजत मिठा भले कर दुनिया जा मारू कठा तो मारू कठा ए दिल जो तो पामो तो के दिनो ए दिल जो तो पामो तो के हाथों के लिखिया दिनो मुझे करे दुनिया में आज तो बदनाम थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मुझे जान थी वे मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया तू मुझे जान थी प्यार करण जिया मौसम मिठा प्यार करण जिया मौसम मिठा धार रही देन एडी सजा तुम एडी सजा तो क्या मासूम दिल जो कसम तो क्या मासूम दिल जो कसम थी तुम जो सनम सगड़ जानी प्यारा तू सरेआम थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझी जान थी वे मां तुझिया ओ सुना तो तामा सदके बना हाय सदके बना ओ सुना तो तामा सदके बना हाय सदके बना पूरी हयाती मां तो सा हो जान ये जिंदगी मुझे तो सा शिरो ये जिंदगी मुझे तो सा शिरो थे तो ते खत्म तू ही आवाज तुझो तू ही अनजान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी तू मुझे जान थी वे मां तो सा प्यार कया थी सनम मुझे गाल तो बुध थोड़ी गाल तेरी नाराजगी तुझे ला थोड़ी गाल राजा साहब पर मुझे ला जबलन था भी वडी गाल आया ओ चरी मोहब्बत में सब कुछ जायज आ तो मोहब्बत के समझो ही नाही मां तो तुसा दिल जो सौदो कयो होयो आई तू चई तो जिस्म में सौदो करे तो के हे फाय राजा हे फाय तुझे मथा तू तो मोहब्बत जे लायक ही नाहे लायक तू मोहब्बत जे सनम ये न चओ हिन पंज आशिक के ये न सता प्लीज आज खां पो तुझी ऐं मुंहिंजी मोहब्बत जा रास्ता अलग छा रास्ता अलग अलग तो पोइ मां अंदर जी आस जरूर पूरी कंदुसि मां तो कॾहिं इहो सोचियो बि न हुयो त तूं एतिरो किरियल निकिरंदी त पोइ मां तोसां अहिड़ी त किरियल हरकत कंदुसि जो कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ न रहंदी आहे हा लाइक़ बि न रहंदी आहे मां चवां थी मुझियारो नाच मुझियारो बहादुर तू जो हिन सां कहिड़ो वास्तो आहे सॾे ॾे न के
खल्लास। बहादुर मुझे रस्ते ता हटन दुश्मनी ॾाढी महांगी पवंदई। दुश्मनी मूं लाइ रांद आहे। खल्लास। बहादुर दुश्मनी जी इब्तिदा तो कई है इंतहा मां कंदुसि। हाँ मां कंदुसि। बहादुर मां तो के खूने जो जुर्म में गिरफ्तार तो कया। जमादार बच्चे लाने के राजा ही जख्म छा जो? अदा वॾा ही जख्म तुंहिंजे तरफ़ां मिलियो आहे। मुंहिंजे तरफ़ां? मथो त कोन फिरियो अथई। अदा मथो मुंहिंजो न पर हुन बहादुर जो फिरियो आहे जंहिंखे तो ढिघो रस्तो ॾेई छॾियो आहे। ग़लति, सरासर ग़लति। बहादुर अरडो ज़रूर आहे पर तो जहिड़ो बेअकुल नाही। गलती तुंहिंजी ई हूंदी। गलती हुनजी आदा जो हुन मुंहिंजे मामले में दख़ल अंदाज़ी कई आहे। मां हुनखे ज़िंदा न छॾींदुसि। बसि मां हुनखे ज़िंदा न छॾींदुसि। अलाए कॾहिं सुधरंदो। टोनी यस सर। डॉक्टर खे वठी आ त हिन जी मलम पटी करायूं। हा साईं हाज़िर। साईं बादल साईं हाज़िर। हा हा मां सही बंदोबस्त कंदुसि। सेठ तालुक भी असांजो पार्टनर आहे।
उन जो को भी फिक्र न करियो। ओके बाय। जमादारा असुल पापा गाल ही न पुछो जी न शेरू सामो आयो बाप यारी बंदूक खणी सिधी कई मास हिकड़ो फेर ॿियो फेर असुल फेरन जी बरसात लाए छड़ी मास पर यार सभई फेर मिस थी विया। तुंहिंजा फेर मिस थी विया तुंहिंजी गैरत मरी वई। जमादार तो जो कसम मां त शेरू खे मारण जो पूरो बंदोबस्त कयो हुयो पर हुन चंडे जा भाग हुया जो बची वियो पर हाणे न छॾींदो सांस मारींदो सांस ज़रूर। हाँ हाणे ईअं कर जो 1000 रे वरी कारतूस ॿिया वठी अचां न बाबा हो त कारतूस मिस थी विया लानत पइनि स्टोर वारनि खे नकुली माल असांजो एरिया में एॾो ज़ुल्म आहे जो हद शइ ॿियो नंबर थी अचे फेर असुल थिया ई कोन कारतूस नकुल आहे हाणे पैसा ॾे जमादार साहब 1000 ॿियो बि ॾे त मां वरी असुली कारतूस वठंदुसि शेरू खे न छॾींदुसि तूं सम्झ सूबेदार थी वए बाबा। ही वठ पैसा ये ॿीहर शेरू मोल ॾिसां मां पक्का जे अञा शेरू बची वियो त पोइ मुंहिंजो जूतो तुंहिंजो मुंहुं जेका चोर जी सदा सा मुंहिंजी सदा जे मां शेरू खे न मारिया न पोइ मूंखे सचो सां सॼो ॾींहुं थाणे ते कुटिजांइ जमादार दिलि चाहे कर तूं शेरू सम्झ मरी वियो ऐं तूं सूबेदार थी वए ठीकु आहे। तूं हाणे मां हलां थो यारो यारी मदद जे अञा बि शेरू न मो त शेरू खे पोइ मां पाण मारींदुमि इल्ज़ाम टिंडण ते हणी प्रमोशन मां ज़रूर वठंदुमि। तो जो खून कंहिंजे चवण ते कयो आहे ॿुधाए केरु आहे उहो तो जो नौजवाननि खे भड़काए थो ऐं घटि कम कराए थो ॿुधाए केरु आहे उहो ॿुधाए केरु आहे ॿुधाए। मूं खून नाहे कयो खून इहो तूं कयो आहे शराफ़त सां ॿुधाए अंजाम ॾाढो ॾुखो थींदी। यो खून तो कयो आहे तो साहब ये वठो बहादुर ज़मानत जा कागज़। जमादार खोले हिन खे। इंस्पेक्टर हल्ला अस्सलाम वालेकुम। जिंदगी में पहिरियों भेरो इन दिल तोखे सलाम कियो। मां तुझो केड़ो रोकियो आहे जो बार बार अची करे मुझे सुकून बर्बाद कियो थई। मुखे तो सां मोहब्बत थी वई आहे। खल्लास
पर मुखे तो सां प्यार है सनम। अरे सुल्तान ए जॉनी अरे बचे रहना के ओके राजा। बादल खान इहो थी सिकंदर साफ़ी जेको असांजे खिलाफ़ वॾा वॾा कालम लिखंदो आहे। असांजे खिलाफ़ जेतिरा बि कालम लिखिया अथई उन्हनि जी तरदीद कर, न त बादल खान पंहिंजे बारूद सां अॼु तुंहिंजे मौत जो ऐलान कंदो। ऐलान असांजे खिलाफ़ जेको न बग़ावत कंदो आहे असां उनखे मौत ॾींदा आहियूं। मौत। सिकंदर खान मरी त सघे थो पर यज़ीदनि जी बैयत न मञी थो। मुंहिंजे कलम मां निकितल स्याही जो हिकु फुड़ो तव्हांजी तबाही जो कारण हूंदो। अॼु खां पोइ तूं सचाई कोन लिखंदे। तूं त छा पर दुनिया जी का बि ताक़त सचाईअ खे ख़त्म नथी करे सघे। तूं ज़रूर मरंदे अॼु बदबख्त। बदमाशो मरंदुसि पर सच जो साथ न छॾींदुसि। न लाइ सुणे लतीफ़ फरमायो आहे जे न सुञाणनि सच खे वेह न तनी वटे। अमल खे अधु करे पाड़ा हणंदा पटे, मेहर तनी वटां मटे जेके पारखू पारस जा। सचाई खे पुकार त अॼु तोखे अची बचाए। मरियो साफ़ी जेको असांजे खिलाफ़ लिखई तो सम्झ ख़त्म थी वियो। बादल जॾहिं कावड़ में अची गचंदो आहे त कहर जा गड़ा वसाईंदो आहे। गड़ा उन्हनि गड़नि में तो जड़ा मज़लूम सड़ंदा आहिनि सड़ंदा। बादल खान आहियूं त शरीफ़ माण्हू पर यार कम बदमाशन वारा आहिनि। ख़ुशीअ में जश्न बि कंदासीं, फनकार बि तयारु वेठा आहिनि नज़र। ओ असां 30 ॼणा आहियूं टोले में तुंहिंजी ज़िंदगी ज़ाहिरो रोले में। असां 30 ॼणा आहियूं टोले में तुंहिंजी ज़िंदगी ज़ाहिरो रोले में। दुश्मन दबा अॻे ॾींदो हुए, दुश्मन दबा अॻे ॾींदो हुए। ओ दुश्मन दबा अॻे ॾींदो हुए, दुश्मन दबा अॻे ॾींदो हुए। ओ मता रही इन बोले में असां 30 ॼणा आहियूं टोले तुंहिंजी ज़िंदगी ज़ाहिरो रोले में। असां 30 ॼणा आहियूं टोले में।
दाबा अगे ॾींदो हुई दुश्मन दाबा अगे ॾींदो हुई ओ मता रही इन भोले में असां टीह ॼणा आहियूं टोले तुंहिंजी ज़िंदगी ज़ाहिर रोले असां टीह ॼणा आहियूं टोले में सारे दीदासे ओ बाग दई तो के सारे दीदासे बाग दई तो के सारे दीदासे ए तुझे ठगल कहे बोले में असा टीह ॼणा आहियूं टोले तुझी ज़ाहिर ज़िंदगी रोले में असा टीह ॼणा आहियूं टोले में दुश्मन दाबा अगे ॾींदो हुई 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 ओ मता रही इन भोले में असां टीह ॼणा आहियूं टोले तुंहिंजी ज़ाहिर ज़िंदगी रोले में असां टीह ॼणा आहियूं टोले में मारे विदासे सोलंगी ते तोखे मारे विदासे ओ मोके दुखे जा सोले में असां टीह ॼणा आहियूं टोले में मोके दुखे जा सोले में असां टीह ॼणा आहियूं टोले में ओ दुश्मन दाबा अगे ॾींदो हुई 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 ओ मता रही में असां टीह ॼणा आहियूं टोले तुंहिंजी ज़ाहिर ज़िंदगी रोले में असां टीह ॼणा आहियूं टोले में राजा ये छोकरी केरा है ये वा छोकरी है जैसे करे बहादुर मुखे गोली है हुई अजबा ने जी इज्जत जरा जरा कर दे वाह राजा वाह सफा को मुते वयो आही अदावड़ा जेकरे तू बबर शेर आई तो शेर मां बना अच बहादुर अच मु तोखे कमल आए घुरायो आहे कमुदा देर न कर खला फोन कराइणो आहे तुंहिंजो कम थी वेंदो पर या हसीना मुझे हवाले कर छो त इन दे पुराणो हिसाब रहल आहे मंजूरा बहादुर मंजूरा वठी वञ छोकरीअ खे अदावड़ा यो छा कई छोकरी के बहादुर जे हवाले करे छड़ी राजा वो या छोकरी असां खां परे आ छा अच त मां तोखे सभु कुझु ॿुधायां बहादुर जी बहादुर तू मुझसे केतिरो प्यार कंदो आहीं जेतिरो समुंड में पानी ऐं आसमान में सितारा जिन जो को अंदाज़ कोन्हे अहिड़ीअ तरह तूं मुंहिंजे हिन रग रग में समायल आहीं सनम हाँ समायल आहीं पर पहिरें इंसान त थी
छा मैं इंसान न आहियां? इंसान त आहीं बहादुर, पर पंहिंजो पाण खे हिन गुनाहनि खां परे रखो, छो त मोहबत पाक आहे। हाँ सनम, अॼु खां पोइ ही सभु गुनाह अल्लाह। ठीकु आहे बहादुर, त पोइ मां हाणे हलां थी, बाबा इंतज़ार कंदो हूंदो। ठीकु आहे। बाबा हाणे कंहिंजो इंतज़ार आहे, ही महिमान वेठा आहिनि, केक कटे वठो। अस्सलाम वालेकुम भाउ, खुश आहियो? ॿिया ख़ैर आहिनि? खुश आहियो? दोस्त जे न अची त दोस्ती ख़तम। अस्सलाम वालेकुम अंकल। वालेकुम अस्सलाम पुट सनम, खुश आहियो न? नंढपण जे साथी खे सुञातो? हा। आदिल भाउ हिन खे सुञाणजांइ। तू सागर आई न? हाँ अंकल, मां ही सागर आहियां। बाबा ही सनम आहे न? हाँ पुट सागर, ही सनम आहे जेका तोसां गॾु नंढपण में रांदि खेॾंदी हुई। हेलो सागर। हाँ सनम, कीअं आहियो? खुश आहियो? बाबा केक कटे वठो, महिमान खे देरि पई थिए। हाँ पुट, अॻु में केक कट, पोइ त कचहरी कयूं। चङो आदिल भाउ, हाणे असांखे इजाज़त ॾे।